जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो पिछला वीडियो म आप मन देखे रहे ह ना कि जीतू ह व्लॉगिंग करत रहिस हे। मैं ह कहाँ हव तेला तो बता दिए रहिस हे जीतू ह। पानी गिरे के चालू हो गे रहिस हे, तो मैं ह जेन मेर खाना बनत हे ना, उही मेर रुक गे रहे हव, अउ फिर बहुत कन सीढ़ी भी चढ़े ल पड़तिस, ओखर वजह से लइका के साथ म, मतलब ओला धर के सब कोई चढ़तेन पारी पारी, तो सब वजह से मैं रुक गे रहे हव। तो एदे मैं बस म बइठे हव, अउ बस म एला पुलाव ला चढ़ा लिए हे। ए भोजनालय वगैरह सब आसपास म थोड़ा से दुकान टाइप के हे ना, ओखरे छाया म बस ले आए हे बस ला, अउ उही मेर बइठ के खाबो कहिके। देख सकथव लइका मन बाहर म दिखत होही, बइठ चुके हे, लेकिन अभीचे फोन आ जही सर मन के। हेलो, हाँ, तो अतेवा सब इधर परसे शुरू होथे, मत परसे का? कोन मेर हे, कोन मेर हे पंचायत भवन हे? कोन सामने मगा? अंदर, अंदर। हाँ, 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 ए मेर हे। साफ सुथरा हे, मत जगह। ए मेर हे। हाँ, चलो, रुक तो, रुक तो। हाँ, हाँ। ढकाएगा क्या सर, ये वाला? हाँ? ये वाला नहीं ढकाएगा क्या? वो सब्जी में बोलूँ, ये वाला ढक्कन? नहीं, ऊपर नहीं लगा, अलग है ना। हाँ। अच्छा, कम से कम खाना बनन दे, इतने बहुत बड़ी बात है। अरे, ले देख बने। देखे, देखे नहीं है ना? तो यही बाहर म बइठ चुके रहिन हे लइका मन ह दुकान के, तो फिर हो नइस हे तो बोलत हे पंचायत भवन मेर हवय जगह, तो ओही मेर खिला देबो कहिके। चिंटू मोबाइल देखत बइठे रहिस हे, अब मोबाइल ला ले लिए हो तो रोवत रहिस हे। ओदे बेटा, ओदे टिक टाक, ओदे 6 बजत हे टिक टाक मा। ए जेन पंचायत भवन हे ना, ओह मेन मंदिर हे ना, भोरमदेव मंदिर, ओखरे जस्ट पास म ही हे। तो उहाँ कुछ कुछ काम भी चलत रहिस हे, तो झाड़ू वाड़ू लगा के इहें खाना खाए ला बइठार दिए हे। अउ जइसने हमन पंचायत भवन पहुँचे हन ना, वइसने जीतू मन भी माता रानी के दर्शन करके आइन हे। इतना मस्त पतरी है। चिंटू महाशय है? ये मन नहीं जावे का? मैं पानी में मोबाइल निकाला भाई, मोर मोबाइल भीग जाई। तो पानी गिरत म इमन ह दुर्गा माता के मंदिर भी गे रहिस हे, त इमन ह भीग चुके हेवय। अउ फिर से दोबारा अभी जेन मेन मंदिर बचे रहिस हे भोरमदेव, तो खाना वाना खाए के बाद म फिर इहाँ आइस हे, जइसने ही खाना खाए ला बइठने वाला रहेन, पंचायत भवन म पहुँचे हन, वइसने ही इमन ह ओती ल घूम के आइन हेवय। ओखर बाद फिर मेन मंदिर के दर्शन करे आए हे। त पानी ह गिरतेच हे, त अम्मा ह मना कर दिस हे, लइका ह भीग जही, त तैं ह देख चुके हस, त तैं ह चिंटू ल लेके गाड़िए म रही, अइसे कहिके। अउ नहीं तो फिर चिंटू भीग जतिस, त थोड़ा से अभी ओखर सर्दी ह कंट्रोल होवत हे, अउ फिर से पानी म नहीं भीगाव कहिके ओला नहीं उतारे हव। मैं तो देख चुके रहे हव, इमन अच्छा से दर्शन कर लिही, अइसे कहिके मोर मन म रहिस हे, काबर कि इमन नहीं देखे रहिस हे, अउ मैं एक बार देख चुके रहे हव। ओखर वजह से मैं चिंटू के पास में ही रुक गे रहे हव, गाड़ी म हव मैं ह, अउ जीतू ह अपन पहली बार आए हे तो मस्त दर्शन करत हे आराम से। तो गोलू मन जात होते घूमत गोल। छत्तीसगढ़ खजुराहो भोरमदेव। मस्त है, लेकिन मजा आतिस, पानी नहीं गिरतिस त। तो वाकई में पानी नहीं गिरतिस ना, त अउ बहुत ज़्यादा मजा आए रहितिस, लेकिन पानी गिर के मजा किरकिरा कर दिस थोड़ा से। अउ भोरमदेव मंदिर के बारे म इतिहास म तो पढ़ेच होहा, है ना, तो बहुत सुंदर दिखत हे मंदिर ह, बहुत प्राचीन मंदिर हे। तो इहाँ पहिली शायद बोले जात रहिस हे कि भाई बहिनी या फिर बाप बेटी ऐसे कुछ नहीं जाए मंदिर म कहिके, लेकिन ऐसे कुछ नहीं लगिस मोला। मैं पहिली भी आए रहेंव तब भी से मोला नहीं लगिस। मैं ह घर म गेंव ना त मैं बताएंव कि नहीं, ऐसा कुछ नहीं है कहिके। त एमा जेन कलाकृति है ना, चित्र बने हुए हे, ओखर वजह से एक साथ मतलब नहीं जाना चाहिए ऐसे कहिके। लेकिन ओमा के जेन चित्र बने हे ना, ओह ज़्यादा कुछ समझ म नहीं आए, एकदम छोटे-छोटे हे। तो ऐसे कोई बात नहीं है कि भाई बहिनी या फिर बाप बेटी ऐसे कोई मतलब परिवार के साथ में नहीं जा सके, ऐसे वाला कोई बात नहीं है। तो पहली वैसने बोले जात रहिस हे कि एक साथ नहीं जाए कहिके। तो ये वाले बात ला कोन कोन सुने हा, मोला कमेंट करके जरूर बताहा ना। अउ हाँ, एक बात अउ मोला बताहा कि कोई जगह के भी मंदिर म भगवान के वीडियो बनाए या फिर फोटो खींचे बर काबर मना करे जाथे, मैं नहीं समझ पाऊँ। का भगवान ह सपना दे के कहत होही पुजारी मन ला के फोटो मत खींचन देहा कहिके, या फिर उमन अपन मन से कहिथे, त का चीज़ बर कहिथे, यही चीज़ ला मैं नहीं समझ पाऊँ। अउ अगर उखर खिलाफ जाके अगर हमन वीडियो बनाथन या फिर फोटो खींचथन ना, तो दो बार हो गए हमर साथ अइसना होथे कि हमर वीडियो ह अपन मन से डिलीट हो जाथे। तो वही चीज़ ह मोला थोड़ा से अजीब लगिस हे। ए बार तो नहीं होइस हे, लेकिन जब पिछले बार हमन चंदरपुर गे रहेन ना, तो उहाँ माता रानी के मैं फोटो लिए रहें, वीडियो लिए रहें, हाँ, तो मोर वीडियो पूरा डिलीट हो गे रहिस हे। अउ एक बार गोलू ह कोई मंदिर गे रहिस हे, शायद रतनपुर के मंदिर, तो उहाँ भी ओह अइसने वीडियो या फिर फोटो लिए रहिस ना, तो ओकरो वीडियो डिलीट हो गे रहिस हे। तो थोड़ा से अब इत्तेफाक भी हो सकत हे, लेकिन दो-दो बार इत्तेफाक होना थोड़ा से डाउट लगथे। तो आप मन के का राय हे, आप मन का सोचथा, मोला कमेंट करके जरूर बताहा। अउ इहाँ के दृश्य जेन हे, बहुत सुंदर दिखत हे, अउ बादर करे हुए हे, पानी गिरत हे, तो पूरा कोहरा दिखत होही आप मन ला। पहाड़ भी हे इहाँ, डोंगा भी चलत हे, बहुत सुंदर, बहुत मनमोहक दृश्य हे। डोंगा मन भी एकदम अच्छा दिखत हे, मस्त बैठे के मन लगत हे मोला डोंगा ल देख के। एती बर हमन गाड़ी में बैठेच रहेन, चिंटू ल मैं मोबाइल दिखात रहे हूँ। अउ चलो, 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 चलो भाई। Our next destination is Cherki Mahal. Is behind the Bhoramdev मंदिर। असन खतरा खिलाड़ी देखेला, मतलब करेला। ये देख, पूरा फट फट गे ना यहाँ। ये देख, चादर एक है पूरा, है ना? हैं? आना धीरे धीरे। गोलू रुक गया जगह। हम जाथन। एती एकदम ठोस हे गोलू। देख कौन आ जा। कई झन मन फोटो खिंचवाए बर इतना दीवाना हो जथे ना कि हाँ, अच्छा जगह में खिंचवाना है, चाहे वो जगह ह खतरनाक रहे, चाहे कुछ भी रहे, बस चल देथे। ओइसने टाइप के जीतू भी हर हे, त हमला बहुत डर लगथे। हम उमन ला कहत रहिसे, "चल फोटो खिंचवाबो," कहिके। मेरा थोड़ा से जगह है ना फोटो खिंचवाए के, वही मेरा तो रास्ता जेन बने हुए तेन ह थोड़ा से टूट चुके रहिसे, त एमन गे रहिन हे फोटो खिंचवाए। अउ अब हवा पड़त हे, गाड़ी चलत हे ना, त मैं ह चश्मा मांगत हूँ जीतू मेरा चश्मा लगाए बर। नजारा हुआ, एक नंबर धुआं है, देख ऊपर में, एक नंबर धुआं चलत हे। ए समय मोर आँखी वैसे भी कमजोर हे, अउ ऐसे सरसर सरसर हवा जब पड़ही ना, तो थोड़ा से अउ मतलब पड़त हे त अजीब लगत हे, ओखर वजह से थोड़ा से सेफ्टी बना लेथन पहिली ले। एती बर कुछ समस्या होही बाहर म, त फिर थोड़ा से प्रॉब्लम हो जही। तो एहू मेर फाटक लगे, चला देखत हन हम। भैया, पर्ची उर्ची कट गया होती ले। हाँ, होगा। हाँ, पर्ची भी है। रुक बे, रुक बे, रुक बे। हाँ, पर्ची है। ये ले। आए के समय जेन पर्ची कटवाए रहेन ना, वही पर्ची ला एहू मेर मांगत हे अउ ए मेर रख लेथे, ओ मेर देथे अउ ए मेर रख लेथे। तो अब हमन जाथन छेरकी महल जाबो, अउ जीतू ह सबे झन चश्मा लगाए हन कहिके देखावत हे। अम्मा ओ लगाए हे, संतोषी ओ लगाए हे कहिके बतावत हे। अउ अभी हमन रास्ता पूछत हन छेरकी महल जाए के। गोलू ह थोड़ा से ए मेर भुला गे हे रास्ता ला। हाँ बेटा, सबसे पहिली हमन मड़वा महल जाबो, ओकर बाद फिर जाबो छेरकी महल। अउ अभी हमन, मतलब हमर मन के लइका मन के अउ सब फैमिली वाले जेन आए रहिन हे, उखर मन के खाना पीना हो चुके रहिस हे। अउ बाबू मन जेन मतलब सर मन हे, उमन ह अभी खातेच हे, तब तक हमन घूम के आ जाबो। अउ चिंटू गाड़ी चलात हे। चिंटू कहत रहिथंव, जीतू के नाव निकल जथे। त गोलू गोदी में बैठे रहिस ना, त ओइसने ओह चलात हे गाड़ी। तो छेरकी महल वही में तो रहिस हे, इधर में लगे रहे। अरे, वही में लगे हैं, गोल घूम के आवत हैं गोलू हमन। आओ। बताए। तो बताओ मोड़, कौन में लेते हैं टिकट कटाए से, कौन में लेते हैं टिकट लगते ला। टिकट लंबे तक कटवाए हैं। अब गोल हमन घूम के ओमन निकल गए हैं। हाँ। अंदर में छेरकी महल हवय। हमला जाना है, जेन जगह पिकनिक मनाए हन, कौन जगह जाना तो है? अंदर में है वहाँ। वही जगह फिर जाबो। हाँ। ओती ल नहीं जान गा, चाचा। अच्छा। तो देखात हूँ। तुमन ह भुलवावत हे। ए, खुद पगला है। अरे चल, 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 जावत ना, हमन देखत हन। ले, रास्ता दिखा का मोबाइल। हाँ, हाँ, रुक, रुक, मोबाइल में नहीं। हम वापस फिर होते। अरे, हम संगी खोजत रहन भैया, अरे, वो थोड़ी बिछड़े थोड़ी। अरे, तो पापा वाले का था ना, तो पापा वाले हमारे बाहर निकल के जो बस, हाँ, उमन ले गई सब है। मड़वा महल वाला कहा था ना? मड़वा महल जा सकत हन देखे ला, लेकिन छेरकी महल अंदर में है। ये अचानक से मोड़थे यार, अजीब आदमी हूँ मैं। कहाँ का है मड़वा महल, छेरकी महल, तो चल, वो कहाँ था मैं? चौरा गाँव। दिखा दे भैया, कौन मिले हम? चौरा में तो हम यही मेरे लिए तो गए हैं हम। चौरा दिखाए। हमन अगेन मड़वा महल में, वो चिंटू में कुकुर वाटा, रोटा। पापा के फोन आ गे। लास्ट डेस्टिनेशन नो हे, अब हम ही जाबो सरोरा डैम। हेलो, कवर्धा डैम। क्या कर रहे हो? क्या कर रहा हूँ मैं? चिंटू सा वीडियो बना रहा हूँ मैं। बेटा। हाँ बेटा, हाँ बेटा, चिंटू बेटा, क्या कर रहे हो तुम? क्या कर रही हो तुम? छिरकी महल में आए हैं। घूमने आए हैं हम लोग। मैं, मम्मी और डैड और मामा, मामी भी घूमने आई है। घूमने आई है। भोरमदेव के दर्शन हो गे हमर मन के। अउ ये गांव के नाम हे चौरा। मंदिर के वजह से नाम भोरमदेव पड़ गे हे। तो ओकर बाद हमन जाथन सरोदा बांध देखे बर। अउ हाँ, रस्ता ला थोड़ा से भुला गे रहिसे गोलू हा। कई बार होथे ना कि जाने पहचाने जगह म भी थोड़ा से का कहिथे ओला, भूलिंग खुंदे बरोबर हो जथे, भुला जथे। तो गोलू कई बार देख डरे से, लेकिन पता नहीं कैसे थोड़ा सा भूल गिसे। दशरथ मांझी एरिया। चिंटू ला फेर। ए दे, सब झन पहुंचे हन डैम में, लेकिन मैं जात नहीं हूँ, पानी गिरथे, पूरा माइंड अपसेट हो गया पानी गिरे के। डैम देख ले, गोलू मन वीडियो बनाथे। ओ दे। सरोदा बांध। अभी 4:52 हो गे, हमन सुबह के निकले रहेन घर से और 4:52 हो चुके हे। 4:52 मतलब 5 बजने वाला हे और पानी भी छिनकत हे और ठंडा के टाइम भी हो गे, ठंडा भी लगत हे। तो मैं आप मन ला दिखा देत हूँ। अभी पानी वैसे ज्यादा नहीं हे, कम हे और बाकी पूरा धुआं धुआं दिखत हे। बढ़िया हे जगह, एकदम ऊपर चढ़ के आए हन। देखो, चारों मुड़ा पहाड़ हे, डबल तिबल हे पहाड़ के सब। मैं जात हूँ मले नीला सीढ़ी होके। हमन बांध पहिली पहुँचे हन, बस ह पीछे रहिस हे, तो हमन ला पता नहीं रहिस कि नीचे जाना हे, तो गाड़ी सीधा चल दिही उहाँ तक कहिके गाड़ी ला लेके चल दिए रहे हन ऊपर। तो ऊपर पहुँचे के बाद हमन तो निकल गे रहेन देखे बर, जीतू बस नहीं निकले रहिस हे, पानी गिरत हे कहिके। तो जब बस आइस हे ना, तो नीचे साइड फिर से हमन उतर गे हन, बस के पास पहुँच गे हन। तो जीतू ह अब सीढ़ी चढ़ के जात हे देखे बर। तो एकदम अच्छा, ज़्यादा डिटेल में देखना हे तो गोलू मन के चैनल में जाके देखा, काव्या CG makeup looks and vlog. मोर भाई अउ भाई बहू के चैनल हे, दुनों झन बनाथे ओमा वीडियो, बहुत अच्छा वीडियो बनाथे। तो वीडियो पसंद आही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहा दुनों के चैनल ला। जगह हे, मस्त जगह हे। थक गया। ऊपर चढ़ ले। ये तो खुले डैम कस दिखत हे। ओती ले देखबे तो कोरबा का डैम हे। बुरा तो नाम। सीढ़ी चढ़ना कोई खेल नहीं बच्चे बच्चों का, तेल निकल जाता है अच्छे अच्छों का। जीतू भी थक चुके हे, हफरत हे ओकर आवाज ला सुन के। खुद जान रहे हो आप मन, सब कोई थक गे एकदम। अउ ये देखा डैम के नज़ारा, आप मन भी अच्छा दिखत ना। जात हन हम भाई, उतरत हन, देख डरेन बांध ला, है ना। ओलहिंग तो नहीं आवे, ओलहिंग करे ला। तो बोले करे अपन पूर्ति। नीचे उतर रहे, मस्त। गोलू पीप करत होते। अभी हमन मुंगेली पहुंच चुके हैं ना, मोला थोड़ा सा अच्छा नहीं लगत हे, तो मैं मेरे सीढ़ी में बैठे हूँ। अउ जीतू एदे चिंटू रखे हे, अउ हमन ह उत्सव मेला लगे हे मैदान में। कौन सा मैदान है जी? तो अभी मेला के अंदर जाबो थोड़ा देर बाद। थोड़ा देर के बाद अंदर जाहूँ तो फिर आप मन ला भी दिखाहूँ। व्यापार में लग सकत हे, व्यापार में लगथे, बड़े लगथे ही। हाँ, बहुत अच्छा लगत हे। रात को हमन मेला आए हन, इतना सुंदर, सबसे शुरू में तो कारपेट, बाप रे, इतना सुंदर सुंदर, बहुत सुंदर हे। अब जात हन हमन आगे देखे ला। इधर ना व्यापार में लग। फिर हे प्लाजो, इधर एती हे कुर्ती वगैरह। अच्छा लगत हे जीतू। दे, मैं पकड़ाऊँ। कुर्ती उबड़ खाबड़ नीचे बराबर नहीं। बहुत अच्छा अच्छा हे, एकदम अच्छा लगत हे देख के। और रात में लगे मजा आ गे। फटाफट देखो। चिंटू के जूता लगत हे मामा। यही चिंटू के जूता। हाँ। आ तो गए। आगे। 7 नंबर। हाँ, 7 नंबर। अच्छा। मोजा तो आज ही ना वो मस्त। मोजा मत वाले हे आती चाहिए, मोजा में टाइट हो गया। तो वही लेना, चैन तो लगे ही, बाढ़ी नहीं है। एखर ए ना कपड़ा देला टांग के देखा रे। ऐसे भी ठीक है, फैली तो धोवाई दो बरता जी। चल छोड़, चल। हेलो। चल बेटा, चल, आ जा। ये मत ले। देखा एड़िन, देखा। नहीं, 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 ठीक है।